भगवान की जय। जगदंबा माता की जय। कैलासवासी वसंतराव नाईक की जय। सती सामकी माता की जय। सती बालासात भगवान की जय। आक मारू भरोसेरी मावे आले। पाणी रकाड बोले भजनारी रे। ए विराजन मावे आले। करताणी चराचरे वास करेवाळी याडी जगदंबा, हा। ज्वालामुखी जगद्गुरु सेवालाल महाराज, वा, वा। गोरमाटीन कळे सारू ज्ञान सेवालाल भाटा पर बोलो भजन, हा, हा। करताणी आजी भजनेरो कार्यक्रम, वा, वा। करताणी दी शब्द वो गणपतीन बलायेर छ। करू नमन नमन ओ गणपतीन। हे गणपतीन ओ गजाननेन करू नमन। करू नमन नमन ओ गणपतीन। वा वा। हे गणपतीन ओ गजाननेन। ए बाबा महादेव याडी पार्वती। हाक मारू जुया जो गणपती। ए भले भाई भले। करू वंदन वंदन ओ गणपतीन। वा वा। हे गणपतीन ओ गजाननेन करू नमन। करू नमन नमन ओ गणपतीन। वा वा। हे गणपतीन ओ गजाननेन। आहो, करू नमन नमन ओ गणपतीन। वा, वा। गणपतीन ओ गजाननेन। हे प्रभु। कोनी? हा, हा। बाप महादेव याडी पार्वती। वा, वा। अरे, अरे गणराज, अरे गणपती। वा रे भाई। तू सुख करता, तू दुःख करता। ए हा, हा, ओ, वा। सेज कामेरो तू कार्य करता। आजो, आजो। वंदन, वंदन रे गणपतीन। वा, वा। हे गणपतीन ओ गजाननेन करू नमन। करू नमन नमन ओ गणपतीन। बोल भाई रा। हे गणपतीन ओ गजाननेन। ए तारे बिना कती लागेनी गती। ए भजनेम हाक मारू रे गणपती। ए भले भाई भले। करू वंदन वंदन ओ गणपतीन। वा वा। हे गणपतीन ओ गजाननेन करू नमन। करू नमन नमन ओ गणपतीन। बोल भाई रा। हे गणपतीन ओ गजाननेन। ओ, खरोखर आबे ताणू गणपतीन हाक मारे। हा, बोलाय। अब हमार भजनेर परिचय मंडळ। वा, वा, वा। तो हमारो वडगामेरो नायक आत्माराम डोंगरसिंग जाधव। वा भाई वा। ये हमार गामेर नायक छ। हा। वचेज हमार कारभारी रतन मोतीराम चव्हाण, ये हमार गामेर कारभारी वडगामेरो। वसे तंटा मुक्ती अध्यक्ष तुकाराम दलसिंग चव्हाण, ये मार नाना। तो वसेज हमारो गुरुवर्य गुलाब महाराज, ई सुद्धा मार काका छ। तो लगेच हमारो गुरुवर्य भीमरावजी महाराज, ई सुद्धा आता उपस्थित छ। वसो हमारो नाना सीताराम धुमा पवार, ई सुद्धा आता उपस्थित छ। वसेज हमार रतन राठोड, ई सुद्धा आता उपस्थित छ वडगामेरो। वसोज हमारो महेश भाऊ, मनेश भाऊ, ई सुद्धा आता हजर छ। वसो हमारो ऑटो चालक परवीन गावंडे वडगाव, जी सदा अत हजर छ। वसेज हमारो परिचय मंडळ, हमारो कनेती प्रेम देवाळो वसुदेव दलसिंग चव्हाण, ई मार नाना, वसेज वरो भाई दुसरो शिवराम मयाराम चव्हाण, लगेज ई मारो भाई अजय शंकर जाधव, ई हमार परिचय मंडळ नंगारा वादक, ई सृष्टी किसन चव्हाण, ई सुद्धा छोरी बालिका अत हजर छ। लगेज अब हमारो थाळी वादक हमारो रतन मोतीराम चव्हाण, वसेज हमार ढोलकी वादक श्रावण भाऊ सुतार राहणार वडगाव, वसेज हमारो दिनेश भाऊ जाधव शूटिंग करेवाळो, अविनाश भाऊ राठोड, जी सदा अत उपस्थित छ। हा, भजन बोलेवाळो, म भजन बोलेवाळो विजय महाराज, राहणार वडगाव, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम। मारो मोबाईल नंबर 8459141063, 8459141063। अब लगेज म भजने सुरुवात करू छु। सेवालाल भगवान की। बाया ढोर चरायो रे, पूरी पधारे। ए गोरमाटी दरियो रे, बाया रे नामे। ए मन जीतल गो मारो, बाया ढोर चरायो रे, पूरी पधारे। गोरमाटी दरियो रे, बाया रे नामे। गैया लाला रे बाया, तलवारो ढोर चरायन। अंग गैया लाला रे बाया, तलवारो ढोर चरायन। वो तो भजन बोलायो रे, पूरी पधारे। गोरमाटी दरियो रे, बाया रे नामे। ए मन जीतल गो मारो, बाया ढोर चरायो रे, पूरी पधारे। गोरमाटी दरियो रे, बाया रे नामे। हो, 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 हो। बाया ढोर चरायो रे, बुरी पटारे प। ए प्रभु। गोरमाटी तरियो रे, बाया रे नामे प। हा, हा। मन जीतले गो मारो, वाह। बाया ढोर चरायो। वाह भाई वाह। सखा भिकान सोबते मलेन, चलो जारो ढोर चरायन। सखा भिकान सोबते मलेन, चलो जारो ढोर चरायन। वो तो भजन बोलायो रे, पूरी पधारे। गोरमाटी दरियो रे, बाया रे नामे। ए मन जीतल गो मारो, बाया ढोर चरायो रे, पूरी पधारे। गोरमाटी दरियो रे, बाया रे नामे। हो, हो, हो। सखा भिकान सोबते मलेन। हा। चलो जारो ढोर चरायन। वाह, वाह, वाह। जना भाया के लागो। काय को? सखा भिका, आपण भजन बोलेर छ। हा, हा। जना सखा भिका केला, भाया तू ढेर केरोची। वाह, वाह। पण आता वजायन काही छेनी। छेनी लागो। आता भजन बोलेन वाद्य काही छेनी। हा। जना जगद्गुरु सेवालाल महाराज, खोदना कोवाडी धुळेर कीदो शिरा। ए हा, हा। नागरी राजा भाटारो नंगारा। ए वाह भाई वाह। खोदना कोवाडी धुळेर कीदो शिरा। कागरी राजा भाटारो नंगारा, वो तो भजन बोलायो रे, पूरी पधारे। गोरमाटी दरियो रे, बाया रे नामे। ए मन जीतल गो मारो, बाया ढोर चरायो रे, पूरी पधारे। गोरमाटी दरियो रे, बाया रे नामे। हो, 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 हो। खोदना कोवाडी धुळेर कीदो शिरा। हा। काकरी रे झांझ भाटारो नंगारा। वाह भाई वाह। वो तो भजन बोलायो रे। हा, हा। पुरी पटारे प। हा। म तारो दास, तो प विश्वास। हा, हा। कना आईस सेवादास। ए हा, हा। म तारो दास, तो प विश्वास। कना आईस सेवादास, बाया ढोर चरायो रे। पुरी पधारे। म तारो दास, तोप विश्वास, कनाई छ सेवादास। वा, वा, वा। बापू, तार हम वाट देखरे छा। तू 14 पिढीरो वचन देन आव केगोची। तू कनाई तान धोळो धन सुद्धा तार प्रार्थना करच। वा, वा। कोण वाट देखच भाया, तू याडी बापेर सेवा कीदोची, तू गौधनेर सेवा कीदोची। वा, वा। करतानी तार नाम सेवालाल महाराज। करतानी वो बापून याडी जगदंबान प्रार्थना कीदे, चराचरे वास करेवाळ। खरोखर ब्रह्म विष्णु महेशेन निर्माण कीदी। वा, वा। ई व्यासपीठे बोलेर संधी मळी तो याडीर कृपा छ। वा, वा। वो जगदंबार कृपा छ। करतानी खरोखर याडी बापेर सेवा करीची करतानी भजन कच। याडीन मान, बापेन मान। भगवान। ए याडीन मान, बापेन मान। ए वो जगरे भगवान। याडीन मान, बापेन मान। वा जोडी। ए वो जगरे भगवान। ए याडीन मान, बापेन मान। हे वो जगरे भगवान रे। ओ, याडीन मान, बापेन मान, ओच खरे भगवान जगेम, ओच खरे भगवान। खरोखर आज याडी बाप न र तो आज व्यासपीठे बोलेर संधी न मळेवाळ। ओसोज मारो बाप कनेती प्रेम देवाळो मार गुरु शंकर कनीराम जाधव, ओ सुद्धा माप आशीर्वाद छ। ओस मारी याडी खरोखर बेबीबाई जाधव, ये सुद्धा मारी याडी छ। मार रुक्मिणा मार याडी, वी सुद्धा अब खरोखर भजनेन जोग लागो बीजू। करतानी मार नाना, खरोखर ये व्यासपीठे बोलेर संधी मळी छ। करतानी याडी बापेर कृपा चाव छ। याडीन मान, बापेन मान। भगवान। ए याडीन मान, बापेन मान। बोल, बोल, बोल। भगवान। ए नवमीन नवदन पेटे मवगाई, पेटे मवगाई। ए हा हा। ए नव नाडीरो दूध पराई, दूध पराई। ए भले भाई, ए भले। काबू लागो याडी बापेन। ए याडीन मान, बापेन मान। हे वो जगरे भगवान। वा रे जोडी। हे याडीन मान, बापेन मान। हे वो जगरे भगवान रे। ए सोनो मळिया, चांदी मळिया, मळिया हीरा मोती। आहा। ए याडी बाप मळतू देखो छे काई कती। ए हा। ए रे दवने पर ध्यान रे। ए याडीन मान, बापेन मान। वा रे जोडी। हे वो जगरे भगवान। वा वा। हे याडीन मान, बापेन मान। बोल भाई रे। हे वो जगरे भगवान रे। आहो, नवमीना नवदन पेटे वगाई। हा। नव नाडीरो तोन दूध पराई। वा, वा। चालेरो शिकाई रे, तोन बोले शिकाई। हा, खूप वेळा कीदी माहिती बाबू। शेंडी मिलाई। हा, वा। अतरा वेळा आपणे सारू किदे आपणे याडी बाप नाना। हा, वा। कोनी खंतीप गे, साटा तोडेन गे। हा। आपणे सारू खूप वेळा किदे छ। हा, भूलो मत। करतानी वो याडी बापेन भुलेर खरोखर काही गरज छेनी। हा। याडी बापेर सेवा करणो ई मतवेर छ। मतवेर छ। याडीन मान, बापेन मान। वा वा। हे वो जगरे भगवान। वा जोडी। हे याडीन मान, बापेन मान। हे वो जगरे भगवान रे। ए हाट कोनी किदे तोन खाते खोडी बाटी, तोन खराये चपाती, तोन पहनाये सूट बूट, ओ गुंडाळे फाटी धोती। जना आठवण आई रे याडी रात भर रोती रोती, तारे बिना नींद आई कोनी, तोन हाड धका छेनी। हो। अतरा आपण याडी बाप आपणे सारू वेला किदे छ। वा, वा। एक मराठीम गाणं छ। आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही। आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही। बालपणी मी खेळत खेळत होतो ग तान्हा। अमृता नाही गोड मला पाजिलासी पान्हा। वा भाई वा। या उपकाराची मला जाणीव झाली नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही। आहा। अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही। हो, हो, फिटच काई? फिटेनी बाबा। याडी बापेर उपकार फिटेनी। हा। आटकोनी किदे, तोन शिकाये शेरेती। वा, वा, वा। मार छच्याबर नोकरीप लागी चाय करन। हा, वा। ओ साटाप गे आपणे पुनान दिल्लीन शाळे मेले। वा, वा, वा। नोकरीप लागी चाय नाना। हा, भुलो मत। आपण याडी बापेर खरोखर उपकार हे भयंकर छ आपणे प। हा, वा, हा, वा। तो वनेन भुलो मत। हा, वा। आपण नोकरीप लागे के लगेच याडी बापेन कोटा मेलदाचा। हाव। पछ काई कामेरी सेवा? हा, हा। करतानी याडी बापेर सेवा ई करणो गरजेर छ। गरजेर छ। गरिबी माई कायन कोनी मळो, कायन कोनी मळो। ए हा, हा। हा, हा। तारे सारू काम किदे चढा ताणी खोळो, चढा ताणी खोळो। ए वा भाई वा। बाप कोनी देखो उन्हाळो वरसाळो, उन्हाळो वरसाळो। बोल, बोल। ए अन कोनी जमा किदो खूब घामा गाळो। हा, हा। ए याडीन मान, बापेन मान। ए ओ जकारे भगावो नारा। ए याडीन मान, बापेन मान। बोल भाई रे। ए ओ जकारे भगावो नारा। ओ हो, गरिबी माई खायन कोनी मळो। वा, वा, वा। तारे सारू काम किदे चढा ताणी खोळो। वा, वा। बाप कोनी देखो रे उन्हाळो वरसाळो। हाव। अनु कोनी जमा किदो खूब घाम गाळो। वा, वा, वा। काम करन कुपडो वेगोनी, तोन हाड धका छेनी। वा, वा। कोनी नाना, हा। काम करन थंडोगार वेगो रे। वा, खूब। ओ याडी बापेर सेवा करणो गरजेर छ। वा, वा। कोनी रिकामा कशाला फिरत रे, तुझं गाव का नाही तीर्थ। वा भाई वा। कती हिंडेर गरज छेनी। हा, हा। महादेव माऊर जायेर गरज छेनी। गरज छेनी। याडी बापेर सेवा करणो ई गरजेर छ। हा, भुलो मत। कोनी जन सेवा ईश्वर सेवा छ। वा, वा। करतानी आचो अतरा आचो भगवान जन्म देतानी व्यर्थ न जाई चाय। हा, हा। अवघांची संसार वाया वेर जार हरिविन, वा, वा। तोई भगवाने बिना वेर जार वाया न जाई चाय। करतानी भजन कछ। हा। आचो कार्य ते माईले समन क्या, लोभ ममता भजे जर। आचो कार्य ते माईले समन क्या, लोभ ममता भजे जर। आओ, आचो कार्य ते माईले समन क्या, लोभ ममता भजे जर। आचो कार्य ते माईले समन क्या, लोभ ममता भजे जर। आओ, आचो कार्य हातेम लेस मनक्या। लोभे मत फसे। लोभे मत फसे। हा। अपुरो संसार हमारो, एन कुण दिय सहारो। वा, वा, वा। राजा रावणे सरीक, दुर्योधन दुशासन सरीक पुरो कोनी हो। हा, वा। मन एकांदी हात ऊंच करन बतावो की मारो पूर्ण संपूर्ण संसार पुरो वेगो, एकांदी तरी ऊंच हात करन बताओ। कोईच काही नाही। केरी हो कोनी महाराज। हा, हा। सोने सिंहासने सरीक, रावणे सरीक, दुर्योधन दुशासने सरीक, वा, वा, वा। कोने सरीक चले गे। चले गे। तो आपणो काही तालमेल बेसेवाळो छ। हा, हा। करतानी अतरा आचो जन्म व्यर्थ न जाई चाय करतानी। हो। करतानी भजन कछ। आचो कार्य हाते माईले समन क्या, लोभ ममता भजे जर। आचो कार्य हाते माईले समन क्या, लोभ ममता भजे जर। ए, आचो कार्याम पुढाकार वजिले। हा। आचे कार्याम पुढाकार वजिले, एकलोच किदो केनी मत केस, पोटफळे माई मत मान गमायेस, तांडो सोबते मले सर। काम तांडो सोबते मले। समन क्या, लोभ ममता भजे जर। आचो कार्य हाते माईले। समन क्या, लोभ ममता भजे जर। ओ, आचे कार्याम पुढाकार वजिलेस। एकलोच किदो केनी मत केस। हा, वा। मोठपणे माई मत मान गमायेस। वा, वा, वा। मोठपणे माई कैक चलगे नाना। कैक चलगे बाबा। मोठपणे माई मत मान गमायेस। हा, हा। गाम तांडो सोबतेम लेस मनक्या। हा, लोभे मत फसेस। वा, वा, वा। करतानी, आचो कार्य हाते माई ले। मनक्या लोभे मत फसेस। आचो कार्य हाते माई ले। मनक्या लोभे मत फसेस। ए, आवगेच पिसा मोठेपण मत कर। आवगेच पिसा मोठेपण मत कर। कना चल जाय ओर लागेनी खरर। ये जाय मान एर सारू मत झुर। कैक लोक मरगेच ये लोभे सार। पुनीती रा भारा तुरे। आचो कार्य हाते माई ले। आहो, आवगेच पिसा मोठेपण मत कर। वा, वा। कना चल जाय लागेनी खबर। हा, वा। देई चाय मान एर सारू मत झुर। हा। कैक लोक मरगे ये लोभे सार। वा, वा, वा। कैक लोक मरगे भिया। हा, वा। कोनी? एर सारू मानेर काम पडीन चाय। हो। वसे हमार छे पंचमंडळी, ये बिचारे केरांग हजर वेगे। हा, वा। येने मान कोनी चाव। हा, हा। हमारो नायक सुद्धा, कारभारी सुद्धा उपस्थित वेगे। हो, अंगत हमार तयार वेगो। हजर वेगे। येन कच्चा आचे कार्य। हा, हा। आचो कार्य हाते माई ले। आचो कार्य हाते माई ले। आहो, वसोच कार्य हमारो, हा। वडगामेरो फकीरा उकंडा गायकवाड। वा, वा, वा। ई तो खरोखर माऊली भक्त। हा। धामणगाव देव। हा। ई मुंगसाजी महाराजेर अतूट भक्त छ नाना। छ, छ। ई खरो असो कुंडा नानक्या वयर छ। हा। पण असो कार्य करछ। उसदा आता आयवाळ कुणसे निमतेर कार्य तो आणो हो कोनी। वा, वा, तो वा। खरोखर वर्षामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 501 रुपया बहुमान दिनो। वा, वा। एर बदल हमारो मंडळ आभारी छ। छ। वसे कार्यकर्ता जर वेगे, हा। तो खरोखर गामेर आंग कार्य आंग चालछ। वा, वा, वा। आचो कार्य हाते माई ले। आचो कार्य हाते माई ले। ए, पुत्र लोभ किदो ऊ धृतराष्ट्र। पुत्र लोभ किदो ऊ धृतराष्ट्र। मळी चाय गादी घणो किदो कष्ट। पांडव ओ माई हेते एकनिष्ठ। 101 कौरव ताळी मटाळी वेगे नष्ट। कुनीती रा भारा तुरे। आचो कार्य हाते माई ले। हो, पुत्र लोभ किदो ऊ धृतराष्ट्र। हा, हा। मळी चाय गादी घणो किदो कष्ट। वा, वा। पांडव ओ माई हेते एकनिष्ठ। हा। 101 कौरव मरताणी वेगे नष्ट। कोनी नाना? हा, हा। 101 कौरव मरताणी वेगे नष्ट। वेगे रे। कुनीतीर भार मत रेस मनक्या। हा। लोभेम मत फसेस। हा, हा। लोभे माई हमार वीर जवान जे चले गे 42। हा। ये देशे सारू लड़गे, लोभे सारू कोनी लड़े महाराज। वा, वा, वा। आज ओने सारू लोक तळमळरी जनता। हा, पूरो भारत नाराज छ बाबू। भारत देश ही खरोखर ओने सुद्धा, हा। जे हमार जवान देशे सारू मरगे, ओज म आज खरोखर ओने सुद्धा, ओने आत्मा सुख शांती मळे सारू भगवानेरी गजर छ। वा, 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 कोनी वा। ओने खरोखर भगवान सदा अमर रखाड। हा, हा। ए बदला हमारो मंडळ आभारी छ। वा, वा, बताने वा। आचे काम करो, आचे काम कर्यो तो तमार जामे जगेम नाम रिय। हा, कीर्ति रिय। किरत बड़ी बिन पंख उड़ जाए, वा। सुरत तो जाती है लेकिन किरत कभी न जाए। ये सारू पिसा कतराई जर नाना, हा। तो सोबतेम आयवाळ छेनी। ये सारू, हा। आचो कार्य हाते माई ले। वा, वा। आओ, लोभ कोनी किदो फूल सिंगेरो छोरा। लोभ कोनी किदो फूल सिंगेरो छोरा। समाजेम चमकतानी चलगोज हीरा। दूसरा नंबर लगा संजय भाऊ हमारा। अब तो जलमारे कलयुग में एक हीरा। आदर्श नायकेरो ले। आचो कार्य हाते माई ले। आहो, लोभ कोनी किदो फुलसिंग नायकेरो छोरा। वा, वा, वा। समाजेम चमकतानी चलगोज हीरा। चलो गो। दूसरा नंबर लगा संजय भाऊ हमारा। हा, हा, हा। अभी तो जन्मा रे ये कलयुग एक हीरा। वा, वा, वा। एक हीरा। पोरादेवीन घबरा नको नाना। हा, वा। जंत्री मंत्री आमदार खासदार घबरा गे। हाओ। ए खरोखर वसंतराव नाईकेर अवतार छौ। छ, छ। केन हरकत छेनी। हा। असे काम करेवाळो छू, मोठे मोठे नंगारा वजा पोरागडेन। वा, वा, वा। सेवालाल बोलो, पोरान चालो व्हे जाय तमारो भलो। भयंकर गर्दी रे नाना। हा, वा। कीडी नंग लोक रे, कीडी नंग। हा, हा। एकही आमदार खासदार कोनी किदे, ऊ आपणो संजय भाऊ राठोड काम किदो। वा, वा, वा। एरो बदला खरोखर हमारो मंडळ आभारी छ। हा, हा। हमारो कनेती प्रेम देवाळो वडगामेरो नायक आत्माराम डोंगरसिंग जाधव, एर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळेन 101 रुपया बहुमान दिनो। वा, वा, वा। हमारो मंडळ आभारी छ। हा, हा। लगेच खरोखर असो कार्य करी जाय नाना। हा, हा। कतानी भजन कच। हा, वा। गाऊ गोरसी कवाडी, गाऊ भायारी लढिया। बजारी जागो बणजारा। लग, लग। बणजारा रे, बणजारा। वा, वा। एकीरो भुरावो नगारा रे। बोल, बोल, बोल रे। चमकी झीली माता रानी रे। गाऊ गोरसी कवाडी, गाऊ भायारी लढिया, बजारी जागो बणजारा। वा, वा। बणजारा रे, बणजारा। वा जोडी। एकीरो भुरावो नगारा रे। कला चमकिया झीली माता रानी रे। ए, जागा पडी रे, आबा गोरसेना। ए, आपणे समाजेर वेती देना। जागा पडी रे, आबा गोरसेना, आपणे समाजेर वेती देना। आबा वगारो जाबडी गाऊ भायारी लढिया, बजारी जागो बणजारा। वा, वा। बणजारा रे, बणजारा। एकीरो भुरावो नगारा रे। कला चमकिया झीली माता रानी रे। आओ, गाऊ गोरसी कवाडी, गाऊ भायारी लढिया, बतरी जागो बणजारा। हा, हा। बणजारा रे, बणजारा। एकीरो वजाओ नगारा रे। वा, वा, वा। कना चमकिया दिली माई तो रानी रे। वा भाई। कना चमकिया। सोमत, सोमत, सोमत निंदेना। ए बचनु आपणेन खागे बुंदना। अरे भाई, भाई। सोमत, सोमत, सोमत निंदेना। ए आपणेन आबे ताणू खागे बुंदना। अब देखो चारी वडी गाऊ भायारी लढिया, बजारी जागो बणजारा। वा जोडी। बणजारा रे, बणजारा। वा, वा। एकीरो भुरावो नगारा रे। बोल, बोल, बोल। चमकिया झीली माता रानी रे। आहो, सोमत, सोमत, सोमत निंदेना। हा, हा। आबे ताणू आपणेन खागे रे भुंदना। वा, वा, वा। अब देखो चारी वडी। हा, हा। चारी वडी देखो, आबे ताणू भुंदन खागे। खागे रे। पण आब तरी निंदे सोमत। वा, वा, वा। करताणी हमारो कनेती प्रेम देवाळो वडगामेरो उदल रायसिंग राठोड। हा, हा। एर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 51 रुपया बहुमान दिनो, एर बदल हमारो मंडळ आभारी छ। वा, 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 वा। वसेज हमार गुरुवर्य पुंडलिक महाराज, हा, हा। ई सुद्धा वडगामेरो, ओर सामुती सुद्धा 51 रुपया हमार भजनी मंडळीन बहुमान दिनो, एर बदल हमारो मंडळ आभारी छ। वा भाई वा। तो हा, हमारो भाई कनेती प्रेम देवाळो डगावाळो अजय शंकर जाधव, ई ढोलकी वास्तर श्रावण भाऊ सुतार राहणार वडगाव, एक नंबर वजारो छ। करताणी ओर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 101 रुपया बहुमान दिनो, एर बदल हमारो मंडळ आभारी छ। वा, वा, वा। गाऊ गोरसी कवाडी, गाऊ भायारी लढिया, बजारी जागो बणजारा। छेनी रे साळ्या, तू छी वाघ। वा, वा। हातेम वेती ती लकडी। हा, हा। कोनी, ई साळ्या छेनी, समाज वाघ छ। वाघ छ रे। कोनी, येर सारू, हो, येन निंदेती जगायेर छ। हा, हा। सो मत, सो मत, सो मत निंदेन, अबे ताणू आपणेन खागे भुंदन। वा, वा, वा। अब देखो चारी वडी गाव बायारी लारी, अब घरी जागो बणजारा। वा, वा। बणजारा रे, बणजारा। जाधव, राहणार पुणा, येने सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 101 रुपया बहुमान दिनो, येर बदल हमारो मंडळ आभारी छ। वसोज हमारो जिलकरी कनेती प्रेम देवाळो वासुदेव दलसिंग चव्हाण, येर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 101 रुपया बहुमान दिनो। वसोज हमारो शिवराम मायाराम चव्हाण, हमारो जिलकरी, येर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 101 रुपया बहुमान दिने, येर बदल हमारो मंडळ आभारी छ। वसोज हमारो गुरुवर्य गुलाब महाराज, श्रावण भाऊ सुतारेन 51 रुपया बहुमान दिनो, येर बदल हमारो मंडळ आभारी छ। वसोज हमारो जिलकरी है, वसुदेव नाना आणि शिवराम नाना एक नंबर जिलकरी छ। करताणी वोने सुद्धा 51 51 रुपया बहुमान दिनो, येर बदल हमारो मंडळ आभारी छ। वा, वा, वा। करताणी हमारो कनेती प्रेम देवाळो हरिभक्त पारायण तुकाराम दलसिंग चव्हाण, तंटा मुक्ती अध्यक्ष वडगाव, येर सामुती सुद्धा श्रावण भाऊन 51 रुपया बहुमान दिनो, येर बदल हमारो मंडळ आभारी छ। वसोज हमारो नाना सीताराम धुमा पवार, राहणार वडगाव, येर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 51 रुपया बहुमान दिनो, येर बदल हमारो मंडळ आभारी छ। वसोज हमारो हबप भीमराव महाराज, ई सुद्धा आता वडगामेरो इता उपस्थित छ। येर सामुती सुद्धा 51 रुपया हमार भजनी मंडळीन बहुमान दिने, येर बदल हमारो मंडळ आभारी छ। वसोज हमारो मनेश भाऊ, मिनेश भाऊ राहणार वडदी चव्हाण, येने सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 101 रुपया बहुमान दिनो, येर बदल हमारो मंडळ आभारी छ। कनेती प्रेम देवाळ छो। गाऊ गोरसी कवाडी गाऊ। वा, वा। हो, वसोज हमारो नयन शिवा राठोड राहणार वडगाव, येने सामुती सुद्धा पोते सामुती 101 रुपया बहुमान दिनो, ये बदल हमारो मंडळ आभारी छ। हमारो वडगामेरो रतन मोतीराम चव्हाण, ई कारभारी येर आमचा आभारी, येर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळ 51 रुपया बहुमान दिनो, वा, वा, येर बदल हमारो मंडळ आभारी छ। ई सृष्टी, ई हमार नानार पोती, हमार छोरी सृष्टी किशन चव्हाण, राहणार वडगाव, एक नंबर डॅशिंग छ। करताणी ऊ सुद्धा बिचारी आज हजर वेगी, हा, हा। ये बदल हमारो मंडळ आभारी छ। वसेज हमार अरुण महाराज राहणार बानगव्हाण, येने सामुती सुद्धा हमार भजनी मंडळ 51 रुपया बहुमान दिने, ये बदल हमारो मंडळ आभारी छ। वा, वा, वा। हमेन कनेती प्रेम देवाळो दिलीप मोहन जाधव, राहणार पाथर्डी, एने सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 101 रुपया बहुमान दिनो। एर बदल हमारो मंडळ आभारी छ। करतानी जगद्गुरु सेवालाल माई प्रार्थना करेर छ। हा। असोज हमारो मेळो रेद, असोज हमारो ताल रेद, करतानी बापून प्रार्थना करेर छ। हा, हा। गाऊं गोरसी का वाडी गाऊं भायारी लाडिया भतारी। वा वा। हमारो कनेती प्रेम देवाळो ऑटो चालक परवीन महादेव गावंडे, एर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 200 रुपया बहुमान दिनो। वा, वा। एर बदल हमारो मंडळ आभारी छ। वधारी छ नगद छ। ऊ केरो छ 24 तास तो संगत राहतो। एर बदल हमारो मंडळ आभारी छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। हा, हा। करतानी वसंतराव नायकेर प्रार्थना करेर छ। वा, वा। की खरोखर तार जर कृपा छ, ई बापू नायकेर कृपा छ करतानी नाना। हा, हा। बोलेर संधी मळी छ। हा, हा। करतानी भजन कच। हा। पीठ छ काई रे, पीठ छ काई रे, ओ नायकने तारो उपकार। वा, वा। पीठ छ काई आपणेन। बोल, बोल, बोल। ओ नायकने तारो उपकार। बोल, बोल, बोल। पीठ छ काई आपणेन। ए पीठ छ काई रे, पीठ छ काई रे, ओ नायकने तारो उपकार। वा, वा। पीठ छ काई आपणेन। ओ नायकने तारो उपकार। वा, वा, वा। पीठ छ काई आपणेन। ए हुनकी माता और फुलसिंग पिता, जन्मेन आजो आजो रे वसंता। अरे भाई। हुनकी माता और फुलसिंग पिता, जन्मेन आजो आजो रे वसंता। पीठ छ काई रे, पीठ छ काई रे, ओ नायकने तारो उपकार। पीठ छ काई आपणेन। बोल, बोल, बोल। ओ नायकने तारो उपकार। बोल भाई, बोल। पीठ छ काई आपणेन। ओ, पीठ छ काई रे, पीठ छ काई रे, ओ नायकने तारो उपकार। पीठ छ काई आपणेन। पीठ छ काई नाना। जलम भर फिटेन बाबू। फिटेनी। हा, हा। हुनकी माता और फुलसिंग पिता, जन्मेन रे वसंता। वा, वा, वा। जन्मेन आजो। हा, हा। ए समाजेर खूब दुर्दशा वेरी छ। वा, वा। ए समाजेन खरोखर नेता मळरो कोनी। हा। बडे भाग्यती वसंतराव नाईक खरोखर। हा। संजय भाऊ राठोड वर कृपा छ। हा, हा। करतानी आपलो समाज जागेप छ। खरं। करतानी ओ बापून प्रार्थना करेर छ। हा, बोला। पीठ छ काई रे, पीठ छ काई रे, ओ नायकने तारो उपकार। वा रे जोडी। पीठ छ काई आपणेन। बोल, बोल, बोल। ओ नायकने तारो उपकार। पीठ छ काई आपणेन। ए। समाज तुरो वाट देखरो छ। हाव। याडी हुनई बा फुलसिंग तार वाट देखरे छ। देखरे छ। जना तळमळरी ती नाना जनता। हा। काम किदो रे नाईक नेता, जारलान लायो सोता। हाव। कलागो मरगो चाले, प्रत्येक समाजी भूको रेवाळ छेनी। खरोखरी वसंतराव नाईक काम करनाको। हाव। ओ मावरेन कईक समाज, कईक सालेर पाणी न र। वा, वा। ओ मावरेन सुद्धा शिगरे पाणी ले जाय वाळो। पाणी लेगो रे। एकई मंत्री लेगे कोनी। हा। ओसो मुख्यमंत्री खरोखर आपलो वसंतरावजी नाईक। हा, मळे। ओ मावरेन नाना पाणी लेगो। वा, वा। जना, हा, हा। फिटच काई रे, फिटच काई रे, ओ नायकगणधरो उपकार। वा, वा। फिटच काई आपणे। बोल, बोल, बोल। ओ नायकगणधरो उपकार। वा, वा, वा। फिटच काई। ए भिया। ए रोकनाको नंदी धरण बांधो आडो। रोकनाको नंदी धरण बांधो आडो, समाजेन केगो डबल पीक काढो। ऐक नाना, ए रोकनाको नंदी धरण बांधो आडो, समाजेन केगो डबल पीक काढो। फिटच काई रे, फिटच काई रे, ओ नायकगणधरो उपकार। वा, वा। फिटच काई आपणे। बोल भाई, बोल रे। ओ नायकगणधरो उपकार। वा, वा, वा। फिटच काई। ओहो, रोकनाको नंदी धरण बांधो आडो। वा, वा, वा। समाजेन केगो डबल पीक काढो। काढो। आपलो समाज जंगलेम रेवाळ समाज। हा, हा। एर कलागो कोई एर वाली छेनी। वा भाई, वा। जना पाच चक्रेर कास्तकारेन। हा, वा। ये भूमीन कास्तकार छ, आपलो समाज भूमीन र नाना। वा, वा। जंगलेम रेवाळो समाज। हा। येन खरोखर पाच चक्र बरोबर दिनो। वा। कोनी, कोनीन गावडी लवारा, ओने वावडी दिनो। हा, हा। मार समाजी गरीब छ। वा भाई वा। जागो जाग धरण खोदो। ये जे धरणा छेनी, हा। ये धरण वरच हातेर छ। हा, वर उपकार फिटे हातेर छेनी, वर उपकार। हा। मरे ताणी फिटेनी नाना। वा, वा। फिटच काई? फिटे। करताणी वन प्रार्थना करेर छ। बोला। फिटच काई रे, फिटच काई रे, ओ नायकगणधरो उपकार। वा, वा। फिटच काई आपणे। बोल, बोल, बोल। ओ नायकगणधरो उपकार। फिटच काई। गरीबेन दिनो शेती को दिनो वावडी, फते सारू पोसो केरो लवारा गावडी। गरीबेन दिनो शेती को दिनो वावडी, फते सारू पोसो केरो लवारा गावडी। फिटच काई रे, फिटच काई रे, ओ नायकगणधरो उपकार। वा जोडी। फिटच काई रे। बोल, बोल, बोल। ओ नायकगणधरो उपकार। फिटच काई। ओ हो, गरीबेन दिनो शेती, खोद दिनो वावडी। वा, वा, वा। फते सारू पोसो केरो लवारा गावडी। लवारा गावडी। लवारा गावडी पोसो। हा, वा। खरोखर ये बंजारा समाज, ओनेर कृपा छ, वसंतराव नाईकेर कृपा छ, हा। ओ संजय भाऊ कृपा छ, अरे। करताणी आपलो समाज जागेप छ। हा, वा। कोनी नाना, हा। असे नेता आपणे समाजेम जर जन्मेन आगे, तो खरोखर आपलो समाज जागेप रेवाळो छ। हा। कोनी, यात्रा जो जन्म मळताणी जर व्यर्थ चलोगो, हा। तो काई फायदो छेनी। जन्म मळो छ तो नयन मोल, आये जन्मेम नाम कमाल। जन्म मळो छ तो नयन मोल, आये जन्मेम नाम कमाल। जन्म मळेनी बार बार सजन भिया, अब तरी करो र विचार सजन भिया, अब काई? कोनी? जलम मळो छ कोन अनमोल, ए जलमेमा नाम कमाल, जलम मळनी बार बार सजन भिया, अब तरी करो रे विचार सजन भिया, जलम मळनी विचार। ओ, अतरा जो जन्म मळेनी नाना, केर छ रे बेटा, केर छ रे बोडी, केर घरदार भिया, केर बळदेर जोडी। हा, हा। ई जन्म बार बार मळेवाळो छेनी। मळेनी। ई अतरा जो जन्म ई भजन मनक्यान कळच। हा, हा। कोनी? वा। ई भजन मनक्यान कळच, ढोळू छेळीन कळेनी। कळेनी। जेर सारू अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक। वा, वा। करताणी वो बापून प्रार्थना किदे, जगदंबान प्रार्थना किदे। हा। करताणी खरोखर अतरा जो जन्म ई खरोखर ई मळेनी। करताणी, हा। कोन जलम मळो अनमोल रे सजन भिया, करला जीवनेरो मोल रे। कोन जलम मळो अनमोल रे सजन भिया, करला जीवनेरो मोल रे। ए भिया, कोन जलम मळो अनमोल रे सजन भिया, करला जीवनेरो मोल रे। खरोखर वेडे वाकडे गाईन परितुदा जास होईन। होईन। करताणी जगद्गुरु सेवालाल महाराज, हा। अतरा जो जन्म व्यर्थ न जायचे करताणी। वा, वा। भजन कचा। हा। कोण जन्म मळो अनमोल रे सजन भिया, करा जीवनेरो मोल। कोण जन्म मळो अनमोल रे सजन भिया, करा जीवनेरो मोल रे। ए, कोरी कोरी धन दोरो बांधन को माडी, बांधन को माडी। काई कामेरा तारा शेतीवाडी, तारा शेतीवाडी। भले भाई भले। सेना छोडन तोन जाणू रे सजन भिया, करा जीवनेरो मोल। कोण जन्म मळो अनमोल रे सजन भिया, करा जीवनेरो मोल रे। ओ, तोन अतरा जो जन्म मळताणी, ई व्यर्थ न जायचे आय। हा। करताणी, भीमा नायकेरो सेवालाल। भीमा नायकेरो सेवालाल। कत मंडी रे तारी पाल। कत मंडी रे तारी पाल। एक वणा गोरू माई चाल। एक वणा गोरू माई चाल। तारे गोरूर वेरेच हाल। तारे गोरूर वेरेच हाल। दोन वेळा वेगी सेवा भाव। भजन तारी वाट देख। माईती बोल केगो। केगो रे। तो खरोखर आबे ताणू जे गाय हम वेडे वाकडे गाईन परित्वा दास होईन। हा, हा। हमारो म भजन बोलेवाळो, हा। विजय महाराज वडगाव। मार मोबाईल नंबर 8459141063। म भजन बोलेवाळो विजय महाराज वडगाव, मुक्काम वडगाव, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम। मारो फोन नंबर, मारो मोबाईल नंबर 8459141063। हा, अजी मारो भाई मोबाईल नंबर 8888958319। गजानन जाधव मार भाई, येर मोबाईल नंबर 8888958319। येर बदल हमारो मंडळ आभारी छ। वेडे वाकडे गाईन पुरता दास होईन। तो आबे ताणू जे हम बोले, खरोखरी हमार कॅसेट 2019 या आचे तराती निकळी चाय करतानी जगद्गुरु सेवालाल महाराज, याडी जगदंबा प्रार्थना करेर छ। सेवालाल भगवान की जय। जगदंबा माता की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।